members. ओम शांति। अज मीठा मीठा श्री बाबा ब्रह्मानंद द्वारा चवंता मीठे मीठे बच्चे बाबा सभिन का पहिरियों कहिड़ी सावधानी ॾींदा आहिनि। मां आत्मा परम पिता परमात्मा जी संतान आहियां। परमात्मा बाप आत्माउनि खे 5000 साल खां पोइ हिन सृष्टि ते मिलण ईंदो आहे, ज्ञान ॾियण ईंदो आहे। पाण सभु आत्माऊं बेसमझ थी विया आहियूं, तॾहिं त पंहिंजे जीवन में दुख शांति थी वियो आहे। समझदार जेका हूंदा आहिनि उन्हनि जे जीवन में सुख शांति हूंदी आहे। हाणे पूरी दुनिया ही दुख शांति में आहे त सभी बेसमझ थी विया आहिनि। सभिनि खां पहिरियों बेसमझ कहिड़ी आहे पाण में, कि पाण खुदि खे शरीर सम्झी वेठा आहियूं। असल में मां केरु आहियां? आत्मा। ऐं मुंहिंजो पीउ केरु आहे? परमपिता परमात्मा। भगवान उन निराकार खे चइबो आहे, शरीरधारी खे भगवान थोड़ी चइबो आहे। उहो निराकार भगवान आहे जंहिंखे पंहिंजो शरीर न आहे, सर्व जो सदगति दाता आहे न। त इहा बेसमझी कई न पाण। भगवान आहे निराकार ऐं हुनखे कण कण में, शरीर धारण में, गुरु आदि में मञी करे वेठा आहियूं। शरीरधारी कोई भगवान थोड़ी थींदो आहे। जंहिंखे बि शरीर आहे न पंहिंजो, उहो आत्मा जो भगवान न आहे। भगवान उहो हूंदो आहे जेको अशरीरी अजंता हूंदो आहे। त बाबा चवनि था कि इहे ॿिनि ॻाल्हियुनि जी बेसमझी जे कारण सां दुखी थी विया आहियो। त हाणे पाण खे सभिनि खां पहिरियों कहिड़ी सम्झ ॾिनी अथई बाबा? कि तव्हां आत्मा आहियो, तव्हांजो पीउ मां परमात्मा आहियो। मूंखे निराकार रूप में यादि करो त सर्व दुखनि खां मुक्त थी वेंदो। सुबुह जो साईं हाणे आयो आहे पाण खे पंहिंजे लाइ सुबुह करणु। हाणे दुनिया जी राति आहे न, राति जो साईं हूंदो आहे रावण विकार, ऐं सुबुह जो साईं हूंदो आहे परमात्मा। इहा ॻाल्हि अच्छी रीति बुद्धि में विहारे रखो। फ़र्क़ु त आहे न, सतो प्रधान सतो रजो तमो बुद्धि थींदी आहे। कोई त इशारे में सम्झी वेंदो आहे। तव्हां सम्झंदा आहियो बराबरि। सुबुह जो साईं असांजो बाप राति खे ॾींहुं ठाहिण आयो आहे। तव्हांखे हाणे ॾींहं जो मालिक अर्थात नई दुनिया जो मालिक ठाहिण आयो आहे। मालिक ठाहींदव कॾहिं? जॾहिं तव्हां श्रीमत ते हलंदव। सौदागर जेका हूंदा आहिनि उहे सुबुह सुबुह जो दुकानु खोलंदा आहिनि त पहिरियों मथो टेकंदा आहिनि। मंदिर में बि ईअं कंदा आहिनि। दुकान जे अॻियां नमस्कार करे पोइ घुसंदा आहिनि। छो जी हुतां आमदनी थींदी आहे न। आमदनी जे लाइ चईंदा आहिनि सुबुह जो साईं बेड़ो ठहे लाइ, ईअं चईंदा आहिनि। लेकिन इहो ई न पतो अथनि कि सुबुह जो साईं उहो निराकार परमपिता परमात्मा शिव आहे। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो न कि इहो केरु आहे? असांजो पीउ आहे। उहो उनखे असांजी आत्मा ॼाणंदी आहे। उहो असांजो बाप आहे न। साईं बाबा आहे, राति खे ॾींहुं ठाहिण वारो। अॼुकल्ह दुनिया में त कई साईं बाबा आहिनि, लेकिन इहो सुबुह जो साईं केरु आहे? निराकार आहे। दुनिया जे घोर अंधियारे खां दुनिया में घोर सोजरो करण वारो आहे ॾाढो भोलो। इन करे हिन जो नाम छा आहे? भोलेनाथ। भोली कन्याएं माताउनि ते ज्ञान जो कलश रखंदा आहिनि। उन्हनि खे वरसो ॾेई विश्व जो मालिक ठाहींदा आहिनि। तव्हां पंहिंजे बाप खे सवेरे उथी करे यादि करो त तव्हां सभिनि आत्माउनि जो बेड़ो पार थी वञे। तव्हांखे हिकदमि विश्व जो मालिक ठाहिण लाइ बाप आयो आहे। महिनत त कुझु बि न चईंदो आहे न करणु, सिर्फ़ु चईंदो आहे मूंखे यादि करो, इहो ई धंधो करो। कर्म कंदे मूंखे यादि करो। सभिनि खे मुंहिंजो परिचय ॾियणो आहे। चओ राति जो ॾींहुं ठाहिण वारो अथवा नर्क खां स्वर्ग ठाहिण वारो बाप आयो आहे। चए थो मूंखे यादि करो त तव्हांजा सभु विकर्म विनाश थी वञे। इहो पैगाम सभिनि खे ॾियणो आहे। छो जी सभी आत्माएं दुखी आहिनि न। अहिड़ी दुखियुनि आत्माउनि खे सुखी ठाहिण लाइ केतिरो सहज पैगाम सभिनि खे ॾियणो आहे। कहिड़ो? पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, परमात्मा खे निराकार रूप में यादि करो। ये पैगाम सभु कंहिंखे ॾेई सघी था? जेको देही अभिमानी हूंदो, जो खुदि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झंदो, परमात्मा खे पंहिंजो बाप सम्झंदो, उहो ई इहो पैगाम सभिनि खे ॾेई सघंदो आहे।
अगर देह अभिमान ईंदव त कीअं ॾेई सघंदा? हिन में त पक्को देही अभिमानी थियणो आहे। तव्हां सभिनि खे सम्झाए सघंदा आहियो कि भॻवान बाबा आयो आहे वरसो ॾियण। बेहद जो बाप ज़रूर स्वर्ग जो ई वरसो ॾींदो न। भोली माताउनि खे केतिरो सहज उपाय भॻवान थो ॿुधाए। भक्ति मार्ग में त केॾा व्रत यज्ञ तप दान पुण्य करणो पवंदो आहे, तॾहिं पापनि खां मुक्ति मिलंदी आहे, उहो बि थोरा। हिते त एॾो सहज उपाय आहे कि बसि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झणु, परमात्मा खे निराकार रूप में यादि करण सां सभु दुख दूर थी वेंदा, सभु मनोकामना पूर्ण थी वेंदी। मीठी मीठी माताऊं कन्याऊं, मीठे मीठे ॿारनि खे बाबा चए थो तव्हां ॾाढी महिनत कई, हाणे मां तव्हांखे सभिनि महिनतुनि खां छुड़ायां थो। सिर्फ़ु बाक़ी सभु संग छॾो बुद्धि सां। ईअं नथो चवां घर बार छॾो, ये कपिड़ा आदि ईअं न पायो, जेको करणो अथव करो, वॾे वॾे घरनि में रहो, गाॾियुनि में घुमो, सिर्फ़ु पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, परमात्मा खे यादि करे हलो। बाक़ी मूंसां गॾु बुद्धि जो संग रखो। भक्ति मार्ग में त तव्हां गारंटी कंदा आहियो न, जॾहिं मां ईंदमि त असां तव्हांजा ई ठहींदासीं। त हाणे मां आयो आहियां, चवां त मुंहिंजे मत ते हलो। असल में गिरधर गोपाल जो चईंदा आहिनि कि मुंहिंजो त हिकु गिरधर गोपाल ॿियो न कोई, उहो कोई कृष्ण थोड़ी आहे, इहो आहे निराकार परमात्मा शिव। बाबा चए थो तव्हां सभु आत्मायूं गायूं आहियो न, तव्हां सभिनि खे हाणे मां ज्ञान जो घास थो खिलायां। असल में कृष्ण गायनि जी पालना न कई, मां अची करे तव्हां आत्मा गायनि जी पालना कई आहे। मां कृष्ण जे 84 जन्मनि जे अंत वारे शरीर में अची करे हुनखे बि इहो ज्ञान जो घास खाराईंदो आहे, हुनखे बि लाइक़ु ठाहींदो आहे न। श्री सभी हाणे अज्ञानियूं अंधेर में थी वियूं आहिनि, त कृष्ण बि त हिन दुनिया में हुयो सतयुग में, पोइ काॾे वियो? पुनर्जन्म वठी वठी करे ख़ुदि बि पते ते थी वियो आहे। हाणे हुनखे बि मां इहो ज्ञान ॿुधाए करे पावन थो ठाहियां। आत्मा जन्म बाय जन्म पंहिंजो नाम रूप बदलजंदी ईंदी आहे। जन्म आदि आत्मा जा, कंहिं जन्म में कहिड़ो शरीर, कंहिं जन्म में कहिड़ो शरीर, कहिड़ा संबंधी, हिकु जहिड़ो संबंधी, हिकु जहिड़ो शरीर उहो सभिनि जन्मनि में न वठी सघंदी आहे। जी कृष्ण जी आत्मा पहिरें जन्म में हुनजो कृष्ण जहिड़ो शरीर हुयो, ओड़ो शरीर हुनखे ॿिए कंहिं जन्म में मिली नथो सघे। हाणे परमात्मा आया आहिनि राधे कृष्ण अथवा लक्ष्मी नारायण जी राजधानी स्थापन करण। परम पिता परमात्मा असांखे अची करे ब्रह्मा मुख द्वारा ज्ञान ॾेई करे ब्रह्मन ठातो अथई। पोइ असां ई वञी करे छा ठहींदासीं? देवी ऐं देवता। 84 जन्म भोगे करे वापसि खां पते ते असुर ठही वेंदासीं। असां ई असुर आहियूं, असां ई देवता ठहींदासीं। कोई असुर अहिड़ा ॿिया माण्हू न हूंदा आहिनि। असुर केरु हूंदा आहिनि? जीअं आत्मा जा विकारी स्वभाव संस्कार हूंदा आहिनि, गंदा उथणी वेहणी खाइणी पीअणी हूंदी आहे, उहो असुर हूंदो आहे। उहो ई आत्मा अगरि सुधरी वञे, सर्वगुण संपन्न 16 कला संपूर्ण निर्विकारी ठही वञे, त उहो ई आत्मा देवता कहलाईंदी। ॾिसो केॾो फ़र्क़ु थी वियो न। हिकु जन्म में आत्मा असुर जीअं स्वभाव संस्कार वांगुरु पाठ थी वञे, उहो ई आत्मा ॿिए जन्म में देवता जहिड़ो पाठ थी वञे। आहे सॼो आत्माउनि जो ई खेल। निराकार आत्मा भिन्न भिन्न शरीर धारण करे भिन्न भिन्न तरीक़े जो पाठ वॼाईंदी आहे। आत्मा में त ॾाढो ज्ञान हूंदो आहे। श्री आत्मा त ज्ञान जी सागर बाप जी संतान आहे न। बाप में पूरी सृष्टि जो ज्ञान आहे, जो हाणे पाण खे ॿुधाए थो। त आत्मा बि ज्ञानवान थी करे पोइ वापसि खां चक्कर लॻाईंदी त हर जन्म में अलॻि अलॻि पाठ वॼाईंदी। त बाबा चए थो आत्म अभिमानी ठहींदव त तव्हांखे हर हिकु ॻाल्हि जी सम्झ अची वेंदी। भले हीअ पते ते दुनिया आहे, लेकिन हिन दुनिया में बि कीअं रहूं पाण, ताकी सुख शांति सां रही सघूं, उनजो बि उपाय पंहिंजी आत्मा में आहे। लेकिन पाण
आत्म अभिमानी न थींदा आहियूं न। आत्म अभिमानी ठहूं, परमात्मा खे यादि करूं त पंहिंजी बुद्धि जो तालो खुलजंदो। इन सां पाण खे हर हिकु चीज साफ़ नज़र ईंदी। जेकी चीज जीअं आहे उन रीति पाण खे उहो नज़र ईंदी। पाण सभी आत्मायूं परम पिता परमात्मा जा ॿार आहियूं न, भगवान जा पाण ॿार आहियूं। पर हाणे पंहिंजा स्वभाव संस्कार बिगड़िया आहिनि। हिन करे बाप अची करे पाण सभिनि आत्माउनि खे शिक्षायूं थो ॾे, ताकी पाण वरी खां वो गुणवान शक्तिशाली ठही करे सत्युगी दुनिया में सुख शांति वारो पाठ ठाहियूं। जीअं असांजो बाप हूअं असां सभु आत्मायूं कॾहिं ठही सघंदासीं जॾहिं बाबा पाण खे जो रास्तो ॿुधाए थो, जीअं चईंदो, जीअं उथ, अगरि हूअं ई उथंदव, जीअं चईंदो वेह, छा खा, छा न खा, कंहिंसां कीअं ॻाल्हाए। बाबा संन्यास न कराईंदो आहे, चईंदा भले ॻाल्हायो, खिलो, घुमो, लेकिन सभु जीअं बाबा चए हूअं ॻाल्हायो, उहो शब्द कढो। जेकी ॻाल्हियूं बाबा चए थो उहो ॿुधो, जेका कर्म बाबा चए थो ओड़ा कर्म करो। कर्म त करणो ई आहे न, सृष्टि ते आहियूं त कर्म त करणो ई आहे, लेकिन हर कर्म कीअं करणो हुनजी शिक्षा जे अनुसार पाण हलंदासीं त पंहिंजो जीवन सुख शांतिमय थी वेंदो। जॾहिं पाण भॻवान खे तॾहिं ई कयो आहे कि दुख त सुख त अच, त हाणे उहो अची करे पंहिंजो सर्व दुख हरी करे पाण खे सुख शांति जी राह कर्म करण थो सेखारे। त जेको हुन कर्मनि ते हुन अनुसार पंहिंजो जीवन ठाहींदो त हुनजे जीवन में छा थी वेंदो? सुख शांति। परम पिता परमात्मा हाणे हिन कलयुगी अंधियारी राति खे सत्युगी दुनिया अर्थात सोजरे जी दुनिया ठाहिणा आहिनि। ये दुनिया खे काली राति छो चईंदा आहियूं? अंधियारे वारी राति थी वई आहे न, छो जी हिन दुनिया में कंहिंखे कुझु सम्झ में ई नथो अचे कि छा करो। अंधियारो थी वेंदो आहे त सम्झ में न ईंदो आहे न, कहिड़ी जेकी चीज जीअं हूंदी आहे ओड़ी नज़र बि न ईंदी आहे, सभी कारा कारा नज़र ईंदा आहिनि, कुझु सम्झ में न ईंदो आहे ये कहिड़ी चीज आहे, छा करो। त हाणे मनुष्य आत्मा जो जीवन बि ईअं ई थी वियो आहे। त बाबा हाणे पाण खे पंहिंजे लाइ सत्युगी रूपी ॾींहुं ठाहिणु आयो। हिन जे लाइ पाण खे सम्झ थो ॾे, उथणी वेहणी खाइणी पीअणी सिखाए थो। जॾहिं पंहिंजी आत्मा में ज्ञान शक्तियूं गुण भरिजी वेंदा त पाण खे हर चीज यथार्थ नज़र ईंदी। पंहिंजी शरीर रूपी कर्मेंद्रियूं सही तरीक़े सां कमु कंदियूं। हाणे पाण ख़ुदि बि अंधियारे में आहियूं त अखियूं जेको चाहे ॾिसनि थियूं, मुख जेको चाहे ॻाल्हाए थो, हथ जेको चाहे कर्म करनि थियूं, जाॾे चाहे पेर हली था वञनि। छो जी आत्मा जी रोशनी नथी पए न कर्मेंद्रिय खे, त कर्मेंद्रियूं बि जो चाहे उहो पंहिंजी मर्ज़ी सां थी करनि। परंतु परमात्मा जे ज्ञान सां जॾहिं आत्मा में रोशनी ईंदी आहे, सम्झ ईंदी आहे, त अखियूं बि उहे ई ॻाल्हियूं ॾिसदियूं आहिनि जेकी हुनजी कम जी अचनि। फालतू ॻाल्हियूं ॾिसंदियूं त हुन में उहो फालतू ॻाल्हियूं बुद्धि में वेही रहंदियूं त फालतू उहो सोचंदा। तंहिंखां सुठो त असां अहिड़ी चीजूं ॾिसूं ई छो जेके ॾिसण खां असांजे मन में संकल्प अचनि। अगरि तव्हां शक्तिशाली आहियो, एतिरी तव्हां में शक्ति अथव कि तव्हां उहो चीज ॾिसी करे बि न ॾिसो, हुन जे लाइ ॾिसी करे बि सुठो सोचो, ख़राब न सोचो, त तव्हां भले ई ॾिसो। त कन खे बि अहिड़ी सम्झ ॾीबी आहे बाबा जे हिन ज्ञान सां। पंहिंजी हर शरीर जी हर कर्मेंद्री ॾाढी सही तरीक़े सां कमु कंदी आहे। पंहिंजो मन बुद्धि बि सही तरीक़े सां सोचणु लॻंदो आहे, सही तरीक़े सां बुद्धि असांजी हर हिकु ॻाल्हि में निर्णय कंदी आहे। अॼुकल्ह त मन जो सोचणु बि केॾो बुरो आहे। सोच सां ई त पाण खे अलॻि अलॻि बीमारी थिए थी। भल बीमारी एॾी वॾी न आहे, लेकिन आत्मा में जेको मन आहे उहो सोचे सोचे करे हुनखे वॾी बीमारी करे छॾियो। त पंहिंजी सोच शक्ति खे बि सुधारण जो बाबा पाण खे सम्झ ॾींदो आहे। भक्ति में भल पाण शिव जी पूजा कंदा हुआसीं,
लेकिन सम्झंदा थोड़ी हुआसीं ये शिव बाबा जेके लिंग ठाहे करे असां पूजूं था, बाक़ियुनि सभिनि जी शरीरधारी ठाहे करे उन्हनि जी मूर्ति पूजा था करूं, त शिव जो लिंग छो था ठाहियूं? कॾहिं इहो थोड़ी ध्यान में आयो? शिव सां गॾु एॾा सारा शालिग्राम छो था रखूं? इहे बि न सम्झ में आयो। कॾहिं पंहिंजे पाण खां प्रश्न ई न कयोसीं मन में। ऐं कंहिंखे बि इहो न पतो आहे कि शिव निराकार परमात्मा ज्योतिर्बिंदी आहे, ऐं उहे शालिग्राम पाण आत्मायूं बि ज्योतिर्बिंदी आहे। हिन करे शिव ऐं शालिग्रामनि जी पूजा थींदी आहे। छो जी हाणे पाण परमात्मा जे संग में रही करे हुनजा मददगार ठहिया आहियूं, त भक्ति मार्ग में पंहिंजी बि आत्मा जे रूप में पूजा आदि थींदी आहे। पाण बसि सत्संग में पंहिंजो शरीर वठंदासीं, लेकिन शिव ऐं शालिग्राम छो पूजदा आहियूं? छो जी उहो आहे परमात्मा, पाण आहियूं आत्मायूं जा ॿार। त जेकी बि उहा आत्मायूं जे परमात्मा खे पहचानी, परमात्मा जे कार्य खे पहचानियो, छो जी परमात्मा जो शारीरिक आकार न आहे, त उहो जॾहिं सृष्टि ते ईंदो त कीअं माण्हू हुनखे पहचाने? भई कृष्ण त कृष्ण जहिड़ो शरीर वठी अचे त माण्हू पहचाननि, लेकिन परमात्मा खे कीअं पहचाने सघंदा आहियूं? हुनजे ज्ञान सां, हुनजी जेको बि पाण खे उहो सम्झ ॾींदो आहे, शक्तियूं ॾींदो आहे। त परमात्मा पाण आत्माउनि जो पीउ हाणे वरी खां पाण खे सत्य ज्ञान, सत्य शक्तियूं पंहिंजे लाइ सतयुग जी स्थापना थो करे, ख़ुशियुनि जी दुनिया स्थापन थो करे न। पाण खे बाबा हिन कलयुगी पतित दुनिया मां पहिरियों वठी वेंदो पंहिंजे घर परम धाम में, पोइ पाण हुतां खां पंहिंजे समय ते सतयुगी दुनिया में ईंदो। कोई सतयुग में ईंदो, कोई त्रेता में, कोई द्वापर में, कोई कलयुग में। लेकिन हिकु बार आत्मा हेठि अची वई त पुनर्जन्म वठंदी ईंदी आहे। चक्कर में अगरि हिकु बार अची वई न, या हाणे थोड़नि ॾींहंनि खां पोइ नयो चक्कर शुरू थींदो, कलयुग ख़तम थी वेंदो, पोइ सतयुग खां नयो चक्कर शुरू थी वेंदो। त बाबा चवनि था कि सतयुग खां जॾहिं चक्कर शुरू थींदो त कहिड़ी जेकी आत्मा सतयुग में ईंदी, पहिरियों उहो पोइ वापसि न वञी सघंदी आहे। उहा पोइ वापसि खां पूरो चक्कर काटंदी, सतयुग त्रेता द्वापर कलयुग पुनर्जन्म वठी करे। जो त्रेता में ईंदी उहो त्रेता खां जन्म वठंदी, द्वापर खां, कलयुग खां। आत्मायूं मथे पंहिंजे घर हिकु ई बार सां गॾु हलंदियूं आहिनि। ॿियो कहिड़े बि समय में आत्मायूं मथे न अची सघंदियूं आहिनि। पाण पंहिंजे घर वापसि मथे कॾहिं हलंदासीं? जॾहिं हाणे बाबा आयो आहे, जॾहिं उहो पाण सभिनि खे मथे वठी हलंदो, तॾहिं ई पाण वञी सघंदा आहियूं। छो जी मथां जो रास्तो त भल बाबा पाण खे ॿुधायो अथई, लेकिन जॾहिं आत्मायूं मथे वेंदियूं आहिनि त सभु पूरी दुनिया जी आत्मायूं इकट्ठी वेंदी। हीअं न जेको शरीर छॾंदो उहो मथे हली वेंदो आहे, न, हिकु आत्मा न वेंदी आहे मथे, त सॼो झुंड मुआफ़िक, जीअं मधुमक्खी जो झुंड कीअं हूंदो आहे, ईअं ई सभु मधुमक्खी अर्थात पाण बि आत्मायूं शिव बाबा जे पुठियां सभु हली वेंदासीं। तॾहिं त भक्ति मार्ग में शिव जी बारात ॻायल आहे। शिव त निराकार आहे न, त हुनजी बारात कोई शारीरिक बारात न हूंदी। शिव जी बारात बि निराकार ज्योतिर्बिंदी आत्माउनि जी हूंदी। जेकी आत्मायूं ज्यादा पावन थींदी वेंदियूं पंहिंजी महिनत सां, उहे सभु परमात्मा सां गॾु अॻियां वेंदियूं। बाक़ी सभी आत्मायूं पुठियां बाबा सां गॾु वेंदियूं। त बाबा चए थो, तव्हां त छोटी सी बिंदी आहियो, मां बि छोटी सी बिंदी आहियां। तव्हां हाणे भॻवान शब्द चईंदव त तव्हांजी बुद्धि में छा ईंदो? भॻवान कहिड़ा? निराकार, छोटी सी बिंदी। कोई शरीरधारी त यादि न ईंदव न। छो जी बाबा पाण खे पहिरियों भाषा परिभाषा ई हिते अची करे भॻवान जी ॿुधाई अथई कि भॻवान उहो हूंदो आहे निराकार। त जॾहिं बि मुख में अचे हे भॻवान, हे ईश्वर, त पंहिंजी बुद्धि में छा अचिणो खपे? निराकार ज्योतिर्बिंदी। ॾिसो बाबा पाण पाप आत्माउनि खे अची करे पुण्य आत्मा थो ठाहे। पुण्य आत्मा ठाहिण लाइ सभिनि खां वॾो दान पाण खे ॾिए थो, इहो ज्ञान दान। हिन सां आत्मा पुण्य थी वेंदी। भल भक्ति मार्ग में माण्हू चवंदा आहिनि दान पुण्य करण सां पुण्य जो खातो जमो थींदो।
लेकिन जंहिंखे तव्हां दान कयो हुन वञी करे ॿियो बुरो कर्म कई त तव्हांजो पुण्य थोड़ी जमा थी वियो, पाप जमा थी वियो, तव्हांजे मथां बि पाप पईंदो। हिन करे भक्ति मार्ग में भल माण्हू भक्ति कंदा आहिनि, दान पुण्य कंदा आहिनि, लेकिन त बि आत्माउनि जे मथां पाप कर्म चढ़नि था। छो? छो जी तव्हां त सुठी भावना सां भक्ति कई, दान पुण्य कयो, लेकिन भक्ति कंदे कंदे माण्हू भगवान जी देवी देवताउनि जी केॾी ग्लानी कंदा आहिनि न। भक्ति में बि केॾो अंधश्रद्धा हूंदो आहे। भक्ति कंदा त आहिनि, लेकिन कई जो मन न हूंदो आहे, ईअं ई मथां सिरो भक्ति कंदा आहिनि, त उहो बि त पंहिंजे मथां चढ़ंदो आहे न। तव्हां कंहिंखे ज़बरदस्ती भक्ति कराए उहो मन सां न करे त तव्हांजे मथां बि बोझ, हुनजे मथां बि बोझ। ऐं भक्ति में माण्हू बिना सम्झ ॾाढी सारी चीजूं कंदा आहिनि। त भल बाबा ये नथो मना करे कि भक्ति न करो, लेकिन अंधश्रद्धा वारी भक्ति, तव्हां कंहिंखे दान पुण्य करो था, हुन ॿियो कर्म बुरो कर्म कई हुन धन सां, त इहे सभु पाप जा बोझा चढ़ंदा आहिनि। भक्ति में जो भगवान खे सर्वव्यापी चईंदा आहियूं, कच्छ मच्छ अवतार चईंदा आहियूं, हिन सां बि आत्मा जे मथां बोझो चढ़ंदो आहे न। त बाबा चए थो हाणे मां तव्हांखे सहज उपाय थो ॿुधायां। तव्हां भक्ति कंदे कंदे थकिजी पिया, हाणे मां तव्हांखे सहज उपाय थो ॿुधायां कि भले कुझु बि न करो, लेकिन पाण सां गॾु मूंखे गॾु रखो। मां आत्मा हमेशह कंहिंसां गॾु आहियां? परम पिता परमात्मा सां गॾु आहियां। मुंहिंजो बाप हाणे सृष्टि ते आयो आहे, छो? असांखे वरी खां वरितो ॾियणु आयो आहे न, असांजे लाइ सतयुगी नई दुनिया जी स्थापना करणु आयो आहे। जेकी दुनिया हिन सृष्टि ते 5000 साल पहिरियों हुई, उनजी वापसि सां हाणे स्थापना करणु आयो आहे। कंहिंजे तन में? ब्रह्मा जे तन में। ब्रह्मा जे तन में अची करे हिकु ब्राह्मण धर्म रचंदो आहे, पोइ हुन द्वारा देवी देवता धर्म वारा, देवता ऐं क्षत्रिय धर्म जी स्थापना थी आहे। जेका बि ॿार हाणे बाबा जा ब्राह्मण ठहिया आहिनि, अर्थात जेका बि ज्ञान ॿुधनि था, बाबा खे यादि करनि था, जीवन में बाबा जेको चए थो खाओ, जीअं खाओ उहो खाइनि था, हलनि था, उहे सभु सत्युग में वञी करे देवता या क्षत्रिय ठहंदा। जेका पूरा नियम मर्यादा पालन था करनि उहे सत्युग में ईंदा। जेका पालन नथा करनि लेकिन तॾहिं बि ज्ञान ॿुधंदा आहिनि, बाबा खे यादि कंदा आहिनि, उहे पोइ त्रेता युग में ईंदा, राम जे राज्य में ईंदा। लेकिन सत्युगी राधे कृष्ण लक्ष्मी नारायण जे राज्य में अचण जे लाइ त पाण खे बाबा जी हर श्रीमत जो पालन करणो आहे। श्रीमत छा आहे? सुबुह जो उथी करे बाबा खे यादि करो ऐं पंहिंजे खान पान में लहसुन प्याज न खाओ, पवित्रता धारण करो, पंहिंजो व्यवहार जेतिरो थी सघे शांति वारो रखो। कंहिंजो असां अगरि पाण कंहिंजो सुठो नथा करे सघूं त ॿियनि जे लाइ असां बुरो सोचूं बि न, ॻाल्हायूं बि न। त हिननि सभु ॻाल्हियुनि सां हाणे पाण खे धीरे धीरे परे करे छॾियो। जेतिरो आत्मा परमात्मा जे संग में रहंदी त हुन में दैवी गुण बि ईंदा ऐं आत्मा में शक्तियूं बि त ईंदियूं, जेकी शक्तियुनि सां उहो ॿियनि जी बि मदद करे सघंदी। पाण चऊं कि फलाणे खे मदद करणो आहे त पोइ फलाणे खे मदद करूं था, लेकिन बाबा खे यादि करूं न त असांजी आत्मा में त एतिरी शक्ति न आहे, त हुनजी छा मदद कंदो? पहिरियों पंहिंजे अंदरि बाबा खे यादि करे शक्तियूं भरो, गुण भरो, पोइ ॿियनि जी मदद करो। त बाबा चए थो हाणे मां आयो आहियां तव्हां में शक्तियूं गुण भरण, त जीअं तव्हां मूंखे पहचानियो अथव, पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे पंहिंजे अंदरि शक्तियूं गुण भरो था, त ॿियनि खे बि त ॿुधायो न। सिर्फ़ु ख़ुदि ई भरपूर थींदव छा? ॿियनि खे बि ॿुधाइणो खपे, न त अंत में तव्हांखे उल्हाना ॾींदव कि तव्हां हेॾा समय खां तव्हां भॻवान जो इहो ज्ञान ॿुधो पिया, सम्झो पिया, ऐं तव्हां असांखे ॿुधायो न। छो जी हाणे अंत समय त सभिनि खे पतो लॻणो आहे न कि भॻवानु धरती ते आयो आहे, त तव्हां त ॾाढे समय खां था ॿुधो, त पोइ अंत में तव्हांखे इहे ई तव्हांजा परिवार वारा उल्हाना ॾींदा। त अहिड़े उल्हननि खां बि बचण खां सभिनि खे एतिरो ज़रूरु ॿुधायो, पोइ मञनि न मञनि हुननि जो ॻाल्हि आहे, लेकिन पाण त ॿुधाए छॾूं न।
कि पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, परमात्मा खे निराकार रूप में यादि करो। इहो हाणे भॻवान असांखे चयो अथईं ब्रह्मा तन द्वारा, त असां तव्हांखे बि था ॿुधायूं। ईअं चई करे सभिनि खे ॿुधायो ताकी तव्हांजे मथां कोई उल्हानो न ॾे। अच्छा, मिठी मिठी सिकी लदे ॿारनि खे थी माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पाण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे साधारण कर्म भी श्रेष्ठ स्मृति ऐं स्तुति जी झलक ॾेखारण वारा पुरुषोत्तम सेवाधारी ठहो। भल कहिड़ो बि कर्म करो, चाहे झाड़ू कढो या पोछो कढो या कोई भी रोटी आदि ठाहियो या कोई भी घर जो कर्म करो, कोई भी कर्म कंदे समय हमेशा बाप जी यादि में रहो। त हिन सां छा थींदो, तव्हां भल कहिड़ो बि कर्म कंदव लेकिन अंदरि आत्मा परमात्मा सां गॾु थी करे न, त कोई बि तव्हांखे ॾिसंदो त उहो इहो ई सोचंदो कि साधारण आत्मा न आहे, ही ॾाढी ऊची आत्मा आहे। छो जी ऊचे बाप जे संग में पाण कर्म करूं था, त हुन ऊचे बाप जे संग में पाण हर कर्म कंदासीं त साम्हूं वारे खे बि पाण कीअं नज़र ईंदासीं, साधारण न नज़र ईंदासीं, ऊचा। पंहिंजी स्थिति ॾाढी ऊची हूंदी। स्लोगन आहे सच्चो राज ऋषि उहो आहे जो संकल्प मात्र बि काथे लॻाव हुनजो न अचे। राज ऋषि माण्हू सोचदा आहिनि ऋषि अर्थात जंगल में रहण वारा, सभु कुझु त्याग करण वारा, लेकिन बाबा चए थो सच्चो राज ऋषि केरु आहे, जेको घर गृहस्थ में रहंदे हुए सभु कुझु कार्य में लॻाइण वारो बि, लेकिन सभु कुझु हुजे हुन वटि त बि हुनखे कंहिंसां बि लॻाव न हुजे। वॾी वॾी गाॾियुनि में घुमो, सभु परिवार वारनि सां संबंध निभायो, वॾे महलनि में रहो, कुझु बि कंदे सच्चो राज ऋषि केरु आहे, हुनखे कंहिंसां बि लॻाव न हूंदो। त राज ऋषि ठहिणो अथव त हीअं न जंगलनि में पाण खे वञिणो पवंदो। राज ऋषि ठहिण लाइ पंहिंजे मां सभिनि जे प्रति लॻाव खे हटायो। सभु कुझु कंदे सभिनि जे मथां लॻाव खे हटायो। कहिड़ी बि चीज़ में संबंधनि में तव्हांजो मोह न हुजे, अहिड़ो पाण खे ठाहिणो आहे। अच्छा।